तो जा लेण दे यार। और मेरे तै घणे राजी तो थम हो रहे हो, जबकि राजी मन्नै होना चाहिए, एक बेबे आई है मेरी। तो तन्नै होना चाहिए, तेरी बेवकूफी है। तत्ते पैक करूँ, जितना दिन ये उरे रहना, इतना दिन। मैं हो जाऊँ ना कित्ते घणा रहूंगा, मैं क्यों रहूंगा कंपनी में? मेरा दिमाग खराब मत करो, और बिना मतलब का कलेश हो जाएगा। मैं तो समझ लिया, जब मैं तन्नै समझाण लाग रहा हूँ, इस बात नै समझ, ठीक है? तेरी भाण का देखे कोनी रवैया, वो पहले पाछै पड़ी रहे। हाय माँ। हाँ बेटा। मैं यो के सुणन लाग रही हूँ? क्या हो गया? हो गया के? होवेगा, ये प्रिया बढ़िया हाँ भरण लागी। जब रिश्ता करण आए थे, जब तो नाटगी चौड़ी होके, अक मैं तो नौकरी लागूंगी, अपणे पैरां पर खड़ी होंगी, मैं तो ब्याह ना करवाऊं। इब के आग लाग गई उसकै? बेटी, तन्नै तो दोए महीने होए सैं बात करदी नै, अर उसनै 3 साल हो गए बात करदे नै। जब माँ वा 3 साल तै बात करण लाग रही थी, तो रिश्ता लेके आए जब क्यों नाटी वा? इब मैं 2 महीने तै मैं बात करण लाग रही हूँ, जब उसकै आंट लाग गई, अक इब मैं ब्याह करूंगी। ए बेटी, वा पढ़्या करदी, अर फेर नू बोली, मैं नौकरी लाग जाऊं, नौकरी लाग के इब लागी नौकरी फेर वा? इब भी ना लागी नौकरी तो। वा करवाओगी उसके गेली। जब तो थमनै भी हाँ भर दी। हाँ, ठीक सै बेटी, तू भी हाँ भर ले, मन्नै हाँ भर दी तो। कोई बात कोनी बेटी, अपणे भाण भाणे सो, तम के न्यारी सो, तै कुआरी तो रह कोनी। हुआ के था भाई, वा प्रिया नू कहवै है कि मैं ब्याह करूंगी इब, पहली तो नाटगी, अर इब हाँ भरण लाग रही है। हाँ तो फिर के हो गया सुनीता? फिर के हो गया? तेरी ये तो भाण है, अर भाण भाण किसनै बांटै बावली? अच्छा, मेरी ये भाण है, तो पहली क्यों नाटी थी? मेरे तै यो जवाब दे दो ना फिर। जब तो मन्नै थारे घर की इज्जत डाट ली, एक तो रिश्ता करण आए थे और नू चले जांदे फिर। ए बेटी, जित तो बेरा है, उनका ब्याह का तगाजा था और उनकी मजबूरी थी, ज्यां तै हाँ भरी हमने। ठीक सै माँ, मैं तो किमे कोना कहती, जुकर थम करो ना, नुई कर ल्यो। बावली बात ना करया करै बेटी, भगवान करै नै, वा ठीक करै सै, उसे की जोड़ी मिलाई थी, ठीक है, तेरा तो नुई बहाना था। और फिर एक बात और बताऊं, प्रिया आगे इस बात का जिक्र ना करिए, ठीक है? ये तो वा घर नै कोनी। फिर वा लाट साहब लाग रही मेरे ऊपर। ए बेटा, कह दूंगी, मैं डरती कोना उसतै। बाण है तो बाण की जगह पर रहेगी। राड़ जगानी जरूरी है सुनीता का? जगानी। अरे तू टेंशन ना ले बावली, इसतै भी सुथरा बटेऊ होऊंगा। और? खातर। के बेरा इसमें कोई कमी हो, जब भगवान ने चेत राखी तेरी खातर। जो होया करे ना, अच्छे के लिए होया करे। और फिर उन्हां की जोड़ी बन के आ रही ऊपर तै, तो उसका ब्याह हो उसकी गैल। ना तो रिश्ता करण आए तो वो नाटगी थी साहब, मैं ना करूँ नौकरी, लागे बने। लेकिन इब उसने हाँ क्यों भर ली? हाँ, इब तो जद लाग गई वा। लागेगी, लाग जाएगी, ना लागेगी, वा उसकी सोच सै, उसने ब्याह करना। तेरा उसतै ही बढ़िया ढूंढांगे, तू चिंता ना करे, ठीक सै? बावली बेटी। मेरे ते कह दियो या बात, उसने मत कहियो। उसकै आगे तो जिक्र ए कोनी करना, ढींढा आगे। तो बावली हमने कही थी उससे, पर ना मानै तो के करां, मरण भाज्या है वा। तेरे में ठीक सै। ना, इसमें समझदारी थी, या समझदार सै। अर वा सै अनाड़ी। हाँ, आवाज सै बेटा, के करां इब? इब अपना एक ऑर्डर, सामर सामर ऑर्डर बेटा, ये तो करना पड़ेगा। करां के, अपनी मजबूरी सै। चल ठीक सै, समझा दिए इसने। रही आगे जिक्र ना करेगी। रही बात उन्हें ब्याह की अड़ा दी, नहीं तो और काढ दे यार। के करना था माँ, ये तो ब्याह करना ही है। ठीक है। चल ठीक सै बेटा। ठीक है, मैं जाके आऊँ एक बार घेर कान। जा आ बेटा, टेम तै आ जाइए। वो टिफिन कर दिया पैक? हाँ, बस कर दिया। चप्पल पहर लिया कोनी के? के घाम है, धरती बळै है। अच्छा, एक बात पूछूं थी थारे तै, कई दिन तो मन में थी मेरे, फिर मैं सोचा आज पूछ लूँ। 2-2.5 महीने तो अप्रोक्स थमने बात करी है सुनीता तै। तो के थमने बिल्कुल भी अटैचमेंट कोनी उसतै? मतलब, बिना कोई अटैचमेंट तो इंसान बात ना कर सकता। बात के करी है? हाय हेलो मैसेज आ गया, ठीक सै, रोटी खा ली, बस। वहाँ तो बात करा दी कुआ। अच्छा। मैंने इतनी बात थोड़ी करी। फिर दूसरी चीज मेरे या नहीं समझ में आती कि इसा के बिगड़ गया थारे घर में, सबका स्वास्थ्य भी ठीक है, सब राजी खुशी है, फिर इसी के मजबूरी थी थारे ब्याह की? बिना मतलब यो इतना पंगा करया, पहला 2 महीना उस गेल्यां सगाई राखी है, फिर अपना ब्याह होया है। वो तो आप खुद में झांक के देखो ना, आपकी मेहरबानी है। क्यों? मैं तो पढ़ूंगी, नौकरी लागूंगी और पाछै कराऊंगी ब्याह। हाँ, तो मैं वही तो पूछूं, साल 1.5 साल में के हो जाता? तो फिर मजबूरी में करा रहे थे ना सगाई तो उस गेल्यां, तो शौक में थोड़ी कराई तो थी। मैं उसे चीज का जवाब ले रही हूँ कि इसी के मजबूरी थी? बताऊँ हूँ। घर में आए पाछै मन्ने तो इसी कोई मजबूरी लागी कोनी। तन्ने क्यों लागी? दाऊ माँ काम करे है। काम करे है माँ, मजबूरी है, काम बनता कोनी माँ पे, ठीक सै। अब नई नई है जा मैं इतना लागी रह, पाछै थोड़ी करेगी माँ, तू करण लागे बस, फिर कोनी करे। तो फिर एक बात बताओ, काम का समाधान ब्याह ही हो के? साल भर नौकर भी राख सको थे कोई। नौकर तो राख लूं मैं, लेकिन मेरी माँ राखण कोनी दे, ना किसे ने बड़न दे घर नै, ना किसे ने हाथ लाण दे, ना रसोई में बड़न दे। फिर नौकर करा के म्हारे घर नै। चलो कोई ना, वैसे मैं सवाल पूछती कोन्या, लेकिन मैंने आज इसलिए पूछा है क्योंकि सवेरे की चार पाँच मिस कॉल आ रखी थी थारे फोन में सुनीता की, तो मैं थारे तै यही रिक्वेस्ट करूंगी कि आगे मैं फोन ना देखना चाहूँ। तो फोन ना देखणा तो तेरी भाण है, तू भी कह सके उसते, क्यां तै फोन कर, कद काम होगा। मेरी भाण है तो मेरे फोन पर फोन करो, आपके फोन पर फोन आने का कोई मतलब ना है। अगर आप तै कहा ना जाता तो ब्लॉक लिस्ट का एक ऑप्शन होया करे, सीधे ब्लॉक करो। काम भी तो होगा। थारे तै के काम होगा? ले, साली है, काम नहीं होगा? छो ना दुआओ मन्ने। के बात है? साली तन्ने बड़ा स्वभाव है। हाँ, नंबर ब्लॉक कर दियो। जब कोनी आज, जब नू कहती इस गैल ब्याह कर ले, मन्ने तो टाइम कोनी। जब मैं नू कह रही नंबर ब्लॉक। नहीं, उसका जवाब दे दे। तो मैं नू कह रही हूँ नंबर ब्लॉक कर दियो तो वे कोनी होगे थारे पे। कर दे मेरी ओड़ तै। बस तो बात खत्म। आज तो काम हो ही जाए, यो मन्ने इसा लागे। काम हो गया तो ठीक सै, 10 दिन हो गए ब्याह नै होए नै छोरे का, काम का हाथ नहीं लांदी वा बहू। के हो गया, अपनी मनमर्जी तै चाय बना के पी ली, नूना के बर्तन ठा के नूना धर दे, सारा काम मैं करी जाऊं के इब? दिमाग खराब ना करे, सुन गी? तेरे ताईं पहले कही थी ना, जब तो मानी कोनी, और सुनीता सही थी छोरी ना, बोल्या मेरा बेटा इससे प्यार करे सै, फिर इसके लिए रहेगा। फिर या के झूठ थी, प्यार तो उसे तै करे था। तो कर ले काम अपना भी। वा छोरी बढ़िया थी, काम करे सारा बाज बाज की। उनके घर ने देखी कोनी तन्ने? बहू सै या भी, काम तो इसने भी करना चाहिए। मेरे ताईं भाषण देने की जरूरत कोनी, कितनी बार कह लिए थे तू, मेरे कोई फर्क कोनी पड़े, अपना भुगत तू ही। तू ही पसंद करके लाई थी ना इसने। सुथरी घणी सै या, सुथरी घणी सै, इब देख ली सुथरेपन इसके। मैं क्या करूं, छोरा तो इसने पसंद करा था, छोरे की नहीं मानूं तो हूँ मरगी, अर इब थारी डांट खाऊं तो हूँ मरगी, मैं तो मरने में रही। इसा सोना काम का के जो कान्ना न काटे, ये भुगत, मन्ने नहीं बेरा है, सुन गी? हमने तो पीठ झाड़ दी, मैं कौन सा कुआं पड़ूं रे, कह के चाल पड़ा एक। जूते इब तक। प्रिया! हाँ प्रिया, बेबे। ये जूते इब तक पड़े हैं, तन्ने धोए कोनी है? बेबे, मन्ने तो ना धोए। और फिर देख, माँ के भी जूते हैं इसमें, तेरे भी हैं, देवर के भी, बाबू के भी, सारे कुणबे के इकट्ठे कर रखे हैं तन्ने तो। मेरे पे ना धुपैं बेबे। देख, मैं तेरे जेठ जेठ के जूते धो सकूं, मेरे बस की बात कोनी, मन्ने बांस आवे। बेबे, मैं क्यूकर धोऊंगी फिर, मन्ने और भी काम हो, सारे काम करूं मैं भी। हाँ तो फिर क्या हो गया, इतने बस के कोनी। और वो भी तेरे जेठ के तो एक जोड़ी थे इसमें, मन्ने तो सुखा भी दिए, सूख भी गए होंगे। तू धोए क्यों थी ये सारे, इकट्ठे पानी में गेरे क्यों तन्ने? सब अपने अपने धो ले रे। तो धो देगी तो क्या हो जाएगा, दोनों कर लेंगे बेबे, तो मेरे बस की बात कोनी, खामखा मेरे उल्टी लाग जाएगी। मैंने इनकी हालत देखी है, कूड़ा में फेंकण जोगे हैं ये। ठीक है, तेरे उल्टी लाग गए तो मेरे भी लाग जाएंगी, फिर मैं भी क्यों धोऊं? तू टाल कर दे, मन्ने तो तेरे तै कही भी कोना, तन्ने ही बुलाई हूँ मैं उरे बेबे। मैं तो इस मारे कहूँ थी धो लेती ना, तो फिर माँ कहती के करा ना थमने, कामचोर हो। तो माँ तेरे तै कहेगी, मेरे तै के कह देगी, पहला कोनी हो मेरे पे तो कोनी। मैं तो कह दूंगी माँ तै, जब तेरे उल्टी लाग गए तो मेरे भी लाग सके हैं, उसमें क्या है? के करो? मैं ना वो ब्याह की फोटो देखूं था। अच्छा। मैं सारा काम करती रहूंगी पूरी जिंदगी इस घर में? तो क्या हो गया? के हो गया? सब बेरा आपने। वे जूते भेजे थे मन्ने, ठीक है, मैं कह के भी गई थी धो दिए, नू कह मैं तो अपने लोग के धोऊंगी बस। तो इब तो भी कराया कर दी, इब कर लेगी तो क्यों? तो फिर माणस से तो बढ़िया माणस करता है। हाँ, तो बढ़ाने का फायदा क्या है जी, वो काम का ही कोनी तो। उन्हें करांगे भाई तै बात इस मैटर पे। नू ऐसा नहीं, नया नया ब्याह होया है इनका, अरे एडजस्ट होने में टाइम लग जाएगा। क्यों रोला करे? मेरे तै बड्डी होगी ना वा। तो बड्डी मेरे तै ही सिखाना चाहिए उसने, मैं सिखाऊंगी, अच्छी लागूं मैं। तो बड्डी तो है, चल मान ली तेरी बात है, लेकिन जब तू नई नई आई थी, जब माँ बताया करदी तन्ने, बताया करदी ने। तो बताऊं हूँ मैं भी, इसी बात ना है ना बताती। उस तै पहले तू आई थी इस घर में, तू बता देगी तो क्या हो जाएगी? बताई थी मैंने सुबह, मैं कहा ये धोएंगे। तो तू धो लेंदी, तेरे क्या हाथ कटे है? कितना काम करूं मैं? कसूता काम। बाहर भी करके आऊं उनका, डांगरा का, और यो भी करूं, सारा करूं, है ना? करना पड़ेगा स्याणी, नया नया ब्याह होया है, एडजस्ट होने में टाइम लगेगा। मैं तो तीसरे दिन लगा दी थी। तो तीसरे दिन लगा दिए थे तो उस टाइम घर में बहू की जरूरत थी। अच्छा, ये मेरे ऊपर आ गया सारा बोझ। मैंने तो सुनी है बड़ी बहू संभाले करे, यहाँ छोटी पै आ रहा सारा। तो फिर फायदा है ना, बड्डी की जगह छोटी का हाथ में चौधर है। हाँ, चौधर तो उसके में जाओगी, फिर चौधर की बारी आओगी जिब देने की, फिर ना आवे मेरे में, काम खातर हूँ बस मैं। कोई ना, करांगे माँ तै भी बात इस बात पे। माए, देख प्रिया बेबे जाए पाछा ना मेरा जी ना लाग रहा। तू कहो तो मैं उसका सासरा चली जाऊं के एक दो दिन। जी ना लाग रहा, यो कौन सा मतलब है? जी अपने घर ना लाग्या रहा, प्रिया के सासरा लागा तेरा? फिर माँ वहाँ गई ना बेबे, तो वाई बात मत कर, रड़ क्या करे ने, नू रड़ क्या कर दी एक दूसरी के। अरे इब तेरा जी नहीं लाग रहा। ये तो रोज तो बाण बाण लड़ाई करा है, तू ना लड़ता मेरे गैल। चल ठीक सै, छोड़ इन बातां ने। पर कोन जाणा उड़ै। क्यों कोन जाणा भाई, क्यों जिद करण लाग रहा है? दो दिन ही रुकूंगी मैं, 2-3 दिन, फिर आ जाऊंगी। मैं एक बात बताऊं, पहला रिश्ता होया था तेरा उसकी गैल, ठीक है? फिर रिश्ता होया था, के करूं, इब तो जीजा ना मेरा। हम कोनी भेजां बेबे। नहीं जाणा तो नहीं जाणा। मन्नै कोन बेरा माँ, मन्नै जाणा है तो जाणा है। क्या खातर जागी बाहण तू? न्यू ही के काम है उड़ै, न्यू बता दे। न्यू ही मिलण चली जाऊंगी। काम हो जब जावै, न्यू कोन चली जा राजी सलाह में। प्रिया तै मिलण नै जी करे तेरा? उन्नै उरै बुला देंगे। माँ, उसनै कोनी आण दे, मेरी होगी थी बात। जीजा नाट गया था। कर लूंगा बात, मन्नै चाहे हाथ पांव जोड़ के ल्याणी। माँ, कै दिन चली जाऊंगी, 2-3 दिन। भाई रै, प्रिया नै उरै बुला लिए तू। माँ, कह मैं चली जाऊंगी, बेबे नै क्यों बुलाओ उड़ै, उनका काम करणिया कौण है? बेटी, ओड़ जवान बेटी नै मैं घालूं कोनी। हैं, सुवासण बेटी घालण का धर्म भी कोनी, चाहे एक बार कह, चाहे दो बार कह। माँ, क्यों जिद करण लाग रही है? एक बार कह दी ना, इब की बार जाण दे, फिर कदे कोन जाऊं। ए माँ, ठीक सै, जाण दे, जब इतना ही जी करे है इसका। तो तू छोड़ आइए भाई, एकली बाहण बेटी का धर्म कोनी। जाऊंगी, मन्नै बेरा है, इतनी बड़ी हो रही, कॉलेज में भी तो जाऊं एकली। बड़ी ये तो घणी गोभी खोदण सै। बेरा तेरे धोरै तो सारी हाण ए उल्टी बात आवै है। ठीक सै, तू माथा मारण लाग रही है। हाँ भर दी नै। ठीक सै, मैं अपणा बैग पैक करूँ। हाँ। बैग पैक कर ले। और आज ये 2 दिन में ना थोबड़ा नै तोड़ दूंगी, जो तीसरा दिन कर दिया तो। वो 2000 रुपये धरे हैं स्लैब पे, वे दे दिए। जाण तै किमे ले जाएगी, खाली जाएगी छोरी के? सभी वो चटोरी, चिप्स, कुरकुरे, ये चीज मांगेगी, अर चॉकलेट वो ले जाएगी। चलो बोल। चाय ले ले, बढ़िया चाय लिए। नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। और ठीक हो? अरे सुनीता, हैं? आज तो बड़े दर्शन दिए बेटा तन्नै। ठीक हूँ, फोन भी ना करया तन्नै। मैं तो सरप्राइज दूं थी तन्नै। अरे फिर यो किसा सरप्राइज होया, बता रे। मेरे धोरै आ गया था फोन। फेर न्यू बोली के बताइयो ना बेबे नै, चाणचक ए चकमा दूंगी मैं, मिल लिया तो। घर में गए थे ठेठ तक। अरे नहीं। राजी कोनी होई के माँ आ गई? ना, राजी, मैं तो राजी क्यों ना होती बावली। फिर मन्नै चाह ना प्यावै। हाँ, बैठ, बनाऊं तो ताऊ खातर बना। बैठ के भीतर ले साला ताऊ। ए, चाय पी के के करेगी? दूध के गिलास भर दे एक। दूध दे दे। और के? चाय पी पी के किसी पहलवान हो रही पहले। रुकेगी 2-4 दिन। के भीतर जाण लाग रहे हो गैल गैल? मैं कोई बुलाण लाग रही, साइड मुड़ ना हो। एक बात बताओ। हाँ। सुनीता देणा चाहवै थी सरप्राइज तो मन्नै, उसका तो चल जा। थम कौन सा सरप्राइज देणा चाहो थे? अरे तो चुप हो। जब इसनै लेण गए तो मेरे तै बता के क्यों कोन गए? ए भी बावली टच टच नहीं, इतना फालतू बोलण की जरूरत ना है। एक बात बता। बाहर मैं किमे छोटा मोटा सामान मंगा ल्यूं, जब तो बाबू नै भेजै है, बाहर कोन लिकड़्या जा थारे पै, मेरे पै बाजार में कोन जाया जा, मेरे पै मोटरसाइकिल कोन चालै। इब किस तरह उस गधी नै चला के लेगी? बात तो सुनो प्लीज, समझो। अगर मैं तेरे को बता देता तो सरप्राइज क्यां का रह जाता, खत्म हो जाता। तो बाबू क्यों ना भेज्या? थाम ए क्यों गए लेण में, इस बात का जवाब बाबू ओड़ इसी मोटरसाइकिल का, बाबू ओड़ पेड़ सा। दिमाग खराब करने की जरूरत ना है। तो समझ गए? अरे क्या हुआ बाबू? मैं उरै कॉमेडी कोन कर रही, ज्यादा बकवास कर रहे, सारी जात जाणू मैं। आदमी कितने एक भले होया करै। इतने बकवास मत करे, ठीक है? मजाक की बात अलग है, अगर सीरियस बात करे तो वो बता फिर। इब अपणा बाहर लिकड़ो घर तै बस, या 2 दिन रह, 4 दिन रह, जितने दिन भी रहना, अपणा कंपनी में रहो, उड़ै ए मैस में खाओ और उड़ै ए रहो, उरै आण की जरूरत कोनी। के मतलब होया? मैं खाऊं क्यों उसनै? या मन्नै खावै है? जब बे गए हो लेण नै। तो कौन सा लेण यार? और मेरे तै घणे राजी तो थम हो रहे हो, जबकि राजी मन्नै होणा चाहिए, एक बेबे आई है मेरी। तो तन्नै होणा चाहिए, तेरी बेवकूफी है। पत्ते पैक करूँ, जितना दिन या उरै रहना, इतना दिन। मैं हो जाऊँ कितने घंटा रहूंगा, मैं क्यों रहूंगा कंपनी में? मेरा दिमाग खराब मत करो, और बिना मतलब का कलेश हो जाएगा, बाहर तक आवाज जाएगी, ज्यादा मत बोलो। मैं वाए कहूँ तो तन्नै शांति तै रहना चाहिए। मैं यार एक बात ना, तेरे धोरै सोगी, मैं बाहर बाबू धोरै सो जाऊंगा। क्या तो मैं तो घर ना तो रहण देगी, घर ना कोन रहण देगी? कोनी रहणा घर नै, घर नै रहूंगी तो वही बात, कानां में कान राखोगे, चोंच में चोंच मिलाए राखोगे, चपर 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 सारे दिन थारे बत्ते चल लेंगे। ना करूं फालतू, ठीक सै, तेरी ढाळ कोनी। फालतू मतलब बात तो करोगे, हैं? कोना काम होगा तो बात करी जाएगी। क्या काम? थाने क्या काम उसका? अगली ने सामान मांगा, ये मत करया कर, एक मजी दे देगी। देखिए, एक मैं थामे मिलोगे उसने किमे सामान मंगाणा होगा तो, उरै सामान की भूखी आई है। तक कह देगी, बुआ, तू मंगा दी। मेरे साथ, मैं उसने पकड़ के हाथ काटूंगी बेगर तबार। उस पर तो जोर है मेरा। आराम तै बोले, तो बोल। काम का, नु बेहुदी। फिर क्यों बकवास कर रहे हो, इतनी बातें बढ़ाण लाग रहे? तो इतनी तेज क्यों बोल रही है? क्यों नहीं दिखाओ? दिमाग खराब करण लाग रहे। तू भी ना कर दिमाग खराब है। नासा ना फुला के दिखाओ ज्यादा। बोलो, आराम तै बात कर। डरूं कोन्या मैं इनते। मैं भी ना डरता। आराम तै बात कर, ठीक है? तो मैंने बता दी, तो मैंने बात करता पाजी एक बार दिखा। हाँ, तू फांसी तोड़ दी जा। डांगरां नै तो खोल लेगी, न्यू कोन्या थाणां नै बाहर दूं। थाणां नै भरण आगी किसी के। और के करूं, तो देखियो के हाल मच रहा है। मेरे जचे थी, उड़ै पाओगी। और मैं न्यू कहूं था। हाँ। घर ना रोळा है, किसका हो रहा है वो? वो बहू कुलदीप की आवाज आवै थी, बहू बढ़िया, क्यां तै लड़ै हैं ये? क्यां तै लड़ै हैं, आपनै बेरा कोनी इस बात का? मन्नै के बेरा? वो सुनीता खातर है। सुनीता खातर? हाँ, सुनीता नै देख के प्रिया ना खुश कोनी, क्यों कोनी? आपनै बेरा इस बात का? या कोई बात थोड़ी होई, बता, छोरी है आगी अपनी बाण तै मिलण, म्हारे तै मिलण, के जुल्म कर दिया फिर बताओ? अच्छी बात करो हो, कौन भेजे जीजा के घरां जवान छोरियां नै? तो साली तो घरां में आए जाया करें, उसकी ब्याह थोड़ी रखी है, उसकी बहू थोड़ी सै। इस बात का फिर उल्टी उल्टी बात करण लाग गया आप। रिश्ता कोनी होया था अपणे कुलदीप का सुनीता गेल? वो शक करै सुनी या प्रिया। गलत शक करै है वा, सुन जी, ये बात नहीं चल्या करती। अर बहम अच्छी चीज ना होंदी, मैं न्यू कहूँ हूँ। आपने तो कह दी, मन्ने सुन ली, आप समझा दियो अपणे बेटे नै। समझा दूंगा। हाँ। ये झाड़ू झूड़ू काढ के आ जा फिर तू घर में। चलो। हाँ, मैं किमे सुणा दूंगा, खामखा वो मुंह सुजावैगा फिर। आराम तै भी तो कह सको हो, गुस्सा जरूरी थोड़ी है आपने हरदम गुस्सा में बोलणा। अरे भगवान, मैं तो किधर लठ मारता ना किसे के, सुनगी। मैं तो न्यूए समझाऊंगा भाई, अगर इसे ना पसंद है तो इन्हें छोड़्या घर नै। पसंद तो आप पे कोनी, वो बात करे है, बिना बताए तो ली आया घरां। कोई तरीका थोड़ी है, कह तो बता के जांदा, इसतै पूछता, अक सुनीता आणा चाहवै है, फोन भी से पे कर दिया। तो इसी किमे बात देखे जब तो गुस्सा करया करे, आंदे जूत बजाण लागी, अच्छी बात सै ये, हैं? कोई बात ना, समझा दियो बैठ के, मैं आऊँ, चलो आप। मैं ये आंख्यां तै देखे, कानां तै सुणे, फिर तो मरते ही उलाहणा देण जोगी हो बाबू, न्यू बात सै। मतलब पहले जूत बजाओगी छोरे के लिए, इस बात का कोई मतलब थोड़ी हो है। ठीक सै। हाँ, आ जा जल्दी। आऊँ मैं, थोड़ा ठाल रह रहा। सुनीता, समझ इस बात नै, बेइज्जती है दोनों घरां की। फिर हो ही जागी बेइज्जती, आपनै बेरा कि मैं ना रह सकती इब, आपनै अच्छा भला बेरा है। मन्नै बेरा है, लेकिन समझण की चीज है, कंट्रोल करेगी हो जाए, कोई बड़ी बात ना होंदी। तो कंट्रोल कोनी होती मेरे पे, क्यूकर करूँ मैं? इसके मारी तो माड़ा चाल के आई हूँ, मजबूरी है मेरी, आप भी तो समझो। मजबूरी है, समझ गया, लेकिन मैं जो कहूँ उस बात नै भी समझ तू, ठीक है? मैंने समझ ली जो समझणा था, इब आपने समझणा है। मैं तो समझ लिया, जब मैं तन्नै समझाण लाग रहा हूँ, इस बात नै समझ, ठीक है? तेरी भाण का देखे कोनी रवैया, वो पहले पाछै पड़ी रहे। कोई बात कोनी, भाण भी समझ जावैगी, आप समझाओगे तो। तू ही नहीं समझ रही मेरी बात, वा किस तरह समझ जाएगी? तो उसनै समझा दो ना, वा समझेगी जब, जरूरी है ना। मैं तेरे भले की कहूँ सुनीता। तो मैं भी थारे भले की कहूँ हूँ, आप भी मान लो बात। आपकी भी भलाई है इसमें, अपणे परिवार की भी भलाई है और मेरी भी भलाई है इसमें परिवार की। ठीक है, खामखा नाम खराब हो जाएगा। एक बार थम बात करके तो देखो घर नै, बेबे तै भी बात करके देखो, या भी मान जावैगी। कोई कोनी मानना है, मन्नै बेरा है। ठीक है, जब मैं तेरे समझाण लाग रहा हूँ, उन तै कहूँगा तो खामखा खराब माटी हो जाएगी। बात और किमे हो जाएगी आड़ै। फिर कोई बात कोनी, अगर आप ना समझो ना तो बेशक खराब माटी हो जाण दो, समझती मैं भी कोना, क्योंकि मैं ना रह सकती बस। ठीक सै, बस ना तन्नै ना माननी, के बताऊँ मैं। इसके भी बाल उधड़। के करण लाग रही है? तो टाटिया की बूझ लिया कर किमे। क्यों? के टाइम हो रहा है? 1 बजण हो रहा। फिर किसे नै जरूरत हो तो बूझूं भी हूँ, माँ बाबू नै जरूरत है तो बूझ लूँ, टाइम पर टाइम पै घाल के भी दे दूँ। के बात, मेरा फास्ट कराओगी? वो तो फास्ट कराण आली जाणै, के करवाओगी अर के ना। मतलब? क्यों? बालक हो गए, समझ कोन्या कि मन्नै पागल बनाने की कोशिश करो। फिर भी किमे बात भी होगी, मन्नै के बेरा। ओड़ै कूण में बतलाओ थे बड़े, मैं तो देख के ही आ गई। थारे तो मुंह पर शर्म है कोन्या। अरे वो तो कोई काम की बात समझाऊंगा उसनै मैं। सच बताऊं, आदमी की जो जात होया करे ना, जो कहावत है आदमी की जात पे, वो ए काम थमने करया है। पर मन्नै नू लाग्या, थम सारे आदमियां तै अलग हो, इसा किमे निकल्या ही कोन्या। सब बरगे। अरे तो किमे समझाऊंगा मैं उसनै, इसी कोई बात। समझाओ थे? मेरै सारी समझ में आ गई, उसकै तो बेरा ना थारी समझाड़ी समझ में आओगी कि ना। एक बात बताओ, जब 2 महीना में थारे बीच में इतनी नजदीकी आ गई थी, तो जरूरी ना था यो रिश्ता तोड़ना। मैंने 2 महीना पहले भी तो सब्र करके हाँ भरी थी, अक थम सगाई करवा लो। 2 महीना पाछे भी सब्र कर लेती मैं तो, ब्याह खातर नाट जाते मन्नै, बढ़ जाती मैं तो अपनी जिंदगी में आगे। अरे तो इसी कोई बात होंदी थी, मैं कह देंदा, इसी कोई बात तो किसी बात है। अच्छा, ये मेरे तै उरै बैठ के बात कहोगे के थम कि हाँ सच में गलत बात थी? चोर चोरी करके कद्दे नू ना कहा करे, चोरी मन्नै करी है। अरे इसी किमे बात हो तो बता दूंगा मैं। तेरे तै ब्याह करना जरूरी था के उसतै ब्याह कर लियो, सगाई हो रही थी तो। वो तो मन्नै खुद आगे तै कही थी चला के या बात कि मन्नै ब्याह करना है। थमने तो एक बार भी 2 महीना में तो मेरे धोरै फोन नहीं कोनी करया थमने। के बात है, शुरू में तन्नै भी तो करी थी या बात। हाँ, क्योंकि मन्नै नौकरी लागना था, लेकिन मन्नै तेरे की ढाल दूसरी जगह मुंह कोनी मारया, जिस तरह तन्नै करया। तेरे दिमाग में गोबर भरे नै, काढ दे। मेरे हाथ लगाने की जरूरत ना है। समझ गई? रोटी लिया, तेरे हाथ लाने की जरूरत कोनी। ल्याऊं, उस पै घलवाओ बाज बाज, 56 प्रकार के भोग ल्याओगी। तू यार क्यों इतनी फालतू बोल रहा है? देखो, मैं घर नै फोन कोनी करना चाहती और मन्नै मजबूर मत करो कि मैं घर नै फोन करूं, समझ गए? जिस आदमी नै नू बेरा पट जा ना, अक किसे इंसान की वजह तै मेरी लुगाई कै दिक्कत हो रही है, वो उसे इंसान नै हटाओगा पहले। और थम इसतै घुट घुट बतलाओ, के समझाओ इसा इसतै? बता देंगे। के बता दोगे? इब्बे बता दो। इब्बे बताने की बात अब आखिर में तलाक के पेपर लेके आगे धर के नू कहेगा कि इन पर साइन कर दे, ले, इब बताऊं तेरे तै के बात सै। इतना दिमाग ना चलाओ, जरूर। क्यों? बता दो टाइम। मैं इसे टिकड़े खुआऊंगी सब। समझ में कोनी आओगे, मेरे तै मतना बोल्या करो बस। अरे के बात होगी? मैंने नू कह दी, देख। तू जमा ए सीरियस हो रही है। ना, मैं सच कहूँ, बिना मतलब तू घर में तमाशा ना बनवावे। चुप मैं इस खातर हूँ क्योंकि मेरी माँ जाई रहेगी, मेरे घर क्यां की बेइज्जती है, मेरे माँ बापां के संस्कार गंदे कुहावेंगे जब मैं उरै बिरचगी तो, तो मेरी चुप्पी का फायदा ना ठावे तू, बस इतना मैं भलाई मान लियो। माँ ए, रोटी खा लिए। माँ ने क्यों बोला? उसने बोल दे ना, इब के हो गया? तू बोल दिए उसने। पगलट बाज गया थारे इतनी देर में। सुनीता। हाँ मौसी। कई दिन हो गए बेटा, इब घरां चली जा तू। मौसी, के बात होगी? मैं के किमे कहूँ हूँ? मैं तो अपनी बेबे तै मिलण आ रही हूँ, रह लूंगी दो चार दिन, फिर चली जाऊंगी। बेबे तै मिलण आ रही, मानूं हूँ मैं तेरी बात। घरां एकली तो तेरी माँ, कौन थारा काम करणिया? उसकी भी आस कोनी रहंदी, बताओ थे। मौसी, काम तो मेरी माँ आपे कर ले है, काम की तो मैं उड़ै रहूं जब भी ना करवाया करे मेरी माँ। अर फिर या प्रिया भी सारी बार तड़क भड़क राखै सै कुलदीप गेल। मौसी, तन्नै तो बेरा ही इसके सुभाव का, किसी है, घर नै भी नुई रहा करती, मन्नै देख के राजी थोड़ी ना है या, और उरै आगी तो भी इसकी बकवास नुए है। तो बेटा म्हारे क्यूं खुंड बजवावै है? तो मौसी, मन्नै थोड़ी बजवा राख्या खुंड, मैं तो किमे कहती कोना, मेरी वजह तै ना लड़ाई करती आ, वो ही लड़ती होगी कुलदीप गेल्यां। अर कई दिन हो गए, नू सोच, बेबे का इतने दिन है ना, छोरी ना सुहाया करे है। मौसी, अच्छी भी ना लागे। बुरा लागता हो तो मैं चली जाऊंगी, नहीं तो फिर। हमनै तो के, समाज नै अच्छा कोनी लागे अक भाई कुलदीप की साली आ रही है, कई दिन हो गए, कई दिन हो गए। खुद नै बढ़िया लागना चाहिए, दूसरे नै देख के नहीं चाल्या करते। अब दूसरा आदमी के सोचे है, सोचण जे दुनिया है तो जितने मुंह जितनी बात। फिर भी बेटा, गाम का काम सै, अच्छा ना लगदा। देख सुनीता, मैं तो समझाण का ही फर्ज सै बेटा, ना मन्नै के तू भूंडी लागे सै। प्रिया में तेरे में कोई फर्क? रुकण का मन है, करी जागी, प्रिया का भौंकण का काम है, भौंकी जागी, मैं ना मान्या करूँ इसनै। या सदा तै नू है, शुरू तै मेरे गेल नू ही लड़ाई करया करे मौसी या, अर आड़ै भी या नू ही लड़ाई करे मेरे गेल। सारी बार या कुलदीप नै कलेश राखै, अच्छी बात थोड़ी सै। फिर इनकी दोनों की कोई बात होती होगी, इसमें मेरी वजह थोड़ी ना है, मैं थोड़ी ना कहूँ तू लड़ जिज्जे गेल्यां। तू तो कोनी कहवै। बस तो। फिर भी मन्नै तो लागे है तेरे वजह से लड़ाई हो इनकी म्हारे घर में। तू सीधी सीधी नू कह दे ना मौसी अक मन्नै सुहाती कोना, तू अपना घर नै जा। बस मैं तो कदे आऊं भी ना गी फिर। ठीक सै, बस यह बात मान ले तू, चली जा तू। चली जाऊंगी। मैं आज फोन करूँ हूँ, परवीन नै भेज देगी तेरी माँ। परवीन तो कोना, परवीन तो बाहर जा रहा है, मैं एकली जाऊंगी। अरे इबे कोन जाऊं मौसी मैं। समझाण का कोई फायदा कोनी है। तो मौसी, इसमें समझाण वाली कौन सी बात होगी? यो के मेरा घर कोना, रह ना सकती के मैं? वाए बात फिर कह दे तू, मेरा घर कोनी। ए बेटी, गांव में जवाब तो हमने देणे पड़े हैं ना। तो गांव वाले के कहवै हैं, उनके घर में रिश्तेदार कोनी आते, उनके घर में छोरी छापरी ना आती। उनकी बुआ की, मामा की छोरी आवै सै, आजकल साली कोई कोनी आंदा। सब आवे हैं। तो के मानना है? ठीक सै, मैं तेरे मौसा तै बात करूँ और फोन करवाऊँ मैं तेरे, ठीक सै, आ जाएगी तेरी माँ, ले जाएगी। सब तै घणी तो इस मौसी कै लाग रही है, या काटण की लाग रही है। मेरी बेबे का घर बता कोना जाऊँ मैं तो। क्या हालत बना रखी इसने, देखिए, किमे खुआया कर इसने। वो घी का डब्बा धरया है ना बड़ला, उसका है ना नाल दे दे इसने। देखी जाएगी मेरी तो। मेरा नहीं, इसके तो घुण लाग रहा है, सारे लोग भी नू कहैं, बोले, के खाए यो करे? सुई खा रहा है यो, कढवा लिया। बोला, माँ बाप तो झोटे पर गयो रे, यो मरदा उसे। तो किसे का खाया पिया लाग जा बाबू, किसे का ना लागे। वाह, तो वो जरूर लागदा क्यों नहीं तेरे? बड़खोर है सुसरा। राम राम। अरे, परवीन। नमस्ते बेटा, नमस्ते। बैठ जा बेटा। बैठ जा। हाँ, ठीक सै। ले मन्नै दे दे बैग। और भाई, कई दर्शन दिए, इधर तो। दर्शन के मौसा बस आ गए। खेती बाड़ी सुना। बढ़िया। हाँ रे, परवीन, सुनीता ने कहा मेरा भाई बाहर जा रहा है। हाँ मौसी, जा रहा था, मैं आड़ै भिवानी आ रहा था किमे काम तै, और कई दिन हो गए थे आड़ै भिवानी रहा करता। अच्छा। फिर नू सोची कि ले लियाऊं भाण की खैर खबर। या बात तो ठीक करे बेटा। बढ़िया करे भाई। फिर ना, सुनीता ने बोली। नीरज, ना जा। मौसा, चाह चू कोनी पीता। तो? मन्नै प्रिया तै किमे काम था, कड़ै है प्रिया? प्रिया भीतर है बेटा। भीतर है बेटा। हाँ। इसा के काम हो गया, हमने बता दे भाई। ना, उसे कोई काम कोनी। कोई ना। मौसा। भाण भाई सो बात है। कोई बात कोनी। इसमें बैग में पड़ जो हम, कोई बात नहीं बेटा। ये अपनी बेबे के लिए चाय पिएगा, म्हारे के लिए क्या? और ना, ऐसी कोई बात कोनी। ठीक सै बेटा। अरे वाह कह रहा है, भाण भाई का आगे जो बात बता देगी, वो अपना आगे क्यों बताओगी? मानो आप। सही बात। प्रिया। भाई आ गया? मैं तो आ गया। एक बात बता, एक दो दिन खातर खंदा आई थी वा, उसने खंदा दे हो, और माँ दुखी हो रही है। देख, सीधी बात बताऊं तेरे तै, उरै किम्मे सही कोन चाल रहा। अर मन्नै तू इस्से बात खातर बुलाया है। आजकल फोनां पर भी बात करनी ठीक कोन्या। उड़ै आऊं तो माँ टेंशन ले, पर मैं नू सोचूं, उड़ै आके बात कर लेती तो ही ठीक थी, क्योंकि इस बात का कोई समाधान तो है कोन्या। सब कै आगे जाणी है या बात। इसी के बात हो रही है, बता दे। क्यों भाई, बात का तन्ने कोन्या बेरा? अर थमने 2-3 महीना सगाई राख दी, उसके बाद गलती तो मेरी होगी जो उनका रिश्ता जुड़न के बाद मैंने अपने रिश्ते की बात कर दी। भाई, मन्ने यही सब तै बड़ी गलती करी है अक मैं उनके बीच में आई हूँ, ना कि वा मेरे बीच में आई। किसी बात करण लाग रही है बावली? ठीक कहूँ भाई, उसने नू सोचनी चाहिए, भाभी थोड़ी है घर नै, माँ एकली दुखी होण लाग रही है। मन्ने भी उससे दो-तीन बार या बात कह ली, अक बेबे घर नै चली जा, माँ एकली है, पर जाण का नाम ए ना लेती। 24 घंटे बतलाए जा है, कदे कोई से कूण में बड़े रह, कदे कोई से कूण में। के मतलब इसका भाई, नू बता। फिर तू एक बात बता, तेरी अर जीजा में कती ना बनती के? भाई, खूब बण्या करती, लेकिन जब तै या आई है ना, जब तै कती नहीं बन रही। ना तो 1 मिनट भी मेरे धोरै बैठता, ना बतलांदा। क्यों, बोलण बतलाण आली मिल रही है, सुख दुख बांटण आली मिल रही है, फिर के जरूरत है उसने मेरी? मैं नाट्या था इस छोरी तै, अक छोरी तू ओड़ै ना जावे, भाई। अच्छी कोना लागे। ना भाई। पर या ऊपर तै होके आई बाणे। या कोई बात कोना। उरे ना आती तो के हो गया? इनकी अटैचमेंट है वा थोड़ी खत्म हो जाती। फोना पर बतलावैं, जब भी वो 24 घंटे बिजी चल्या जाया करता। तो फिर भी एक बात बता, इब के करना है? कुछ ना करना भाई, मेरी थारे तै हाथ जोड़ के यही प्रार्थना है, मेरा तलाक करवा दो उरे तै, और उसके फेरे करवा दो, बस मन्ने कोनी रहना। राम राम। राम राम। के फेरे करवा दूं? हाँ, ठीक कहूँ। हैं? गलत के कहूँ? क्यों? तलाक लूंगी मैं, जब भी अपना भाई बुलाया है मन्ने। के बात? तेरा भाई दुआवै तलाक, जचण लाग रहा है के? तेरे दिमाग में गोबर भरा है, इतनी बार समझा दी, समझ में आती एक बात है? तो इब दो-दो ब्याह करवाओगे के? चल भाई, थोड़ा सबके आगे बात करां। अरे यो क्यों अपने आप ने गलत बतावैगा? यो तो खुद नू चाहवै है, जो फैसला मैं लेना चाहूँ वो या खुद ले ले, खुद बुरी बन जा, तो मैं ही बुरी बन जांगी। राखियो थम उसने, आज ले जाएगा मेरा भाई मन्ने। आजा भाई। बात ना जी, चलो बाहर बैठ के बात करांगे। क्यों, कोन्या इसी बात? पूरे कर ले जो बात है, सुन। आ जाओ, आ जाओ। अरे, बाहर बैठो। आ जाओ जी। बाहर बैठो। और अच्छा। ठीक है बाबू, थम भी आगे। भाई, कर ले बात ही। के बात है भाई? किमे बात कोनी है तो हम, हाँ। आप चुप रहोगे? आप तै कोई कोनी पूछ रहा के बात है के ना। अरे, कै दिन लकोओगे जी? न्यू तो मेरी दोनों बाहणां की जिंदगी खराब हो जाएगी। तो किमे बताओ भी के? बात साफ है मौसा, मैं मेरी बेबे प्रिया ने लेके जाऊँ हूँ। प्रिया ने लेके प्रिया ने लेके जाऊँ? हाँ। ना भाई, प्रिया ने तो हम को घालां ना। के बात मौसी? घालण ने मैं कोई 2-4 दिन मिलण कोन जा रही माँ अपने पीहर। मैं थारे बेटे ने तलाक दे के अपने घर रहूंगी। बावली बात करे है के? क्यों? तलाक नहीं हो जाएगा रहे हो आप? तो माँ, वो भी थारा घर सूना कोन छोड़ के जा मेरा भाई। सुनीता नै आड़े छोड़ के जाण लाग रहा है। और असल में तो इस घर की असली बहू वाए है। मैं तो खामखा बीच में आ गई थी इनके। या तो माँ बेहूदी बात करे बाबू। फेरे तू लेके आई है, वा फेरे लेके थोड़ी आ रही है। हाँ तो बाबू कहण तो लाग रही, वो मान ले उसकी जगह ही गलती तै मैं बैठ गई थी। और फिर मौसा, समझनी तो जीजा ने चाहिए ना या बात। अरे के सुणन लाग रहा हूँ? के बात? बोलता कोनी। कहण तो लाग रहा हूँ, बेहूदी बात करा, बोला के सुणन लाग रहा हूँ। तेरी पसंद थी ना? तो दो-दो लुगाई कोनी रह सकती इस घर में। बेहूदी बात ये है, मार ली कोन्या। 2-4 दिन खातर ले आया था तू सुनीता ने तो। तो मिलण फेटण आई, चली जाएगी माँ, बता। तो फिर मिलण फेटण आई थी, ये कर्म करण आई थी। इसका सुहाण कोनी, इसी कोई बात कोनी के दिमाग में खराबी हो रही है। इसका सुहाण ना होती ना, तो उसे दिन धक्के मार दे उमरी बाण गया। ठीक है। खामखा शक करे बाबू। भाई, मेरे तो रागड़ थारी समझ में आंदी कोनी। मौसा, अरे, घर में बसण दोगे कि नहीं? बाबू, मैं तेज चिल्ला के बात ना करो। और अपनी सागी बाहण ने छोड़ के जाऊं मैं। अर जे न्यू किलकी मार मार बात करोगे तो म्हारे घर की बेइज्जती है। कोई इज्जत आले काम कोनी आए। देख मौसा, हाथ जोड़ू हूँ मैं, या इज्जत बनी की बनी रह जाएगी। मैं प्रिया ने ले जाऊंगा और सुनीता आड़े की आड़े रह जाएगी। घर की तो बात सै। तू भी इनका गले हो लिया के? बावली बावली बात करे प्रवीण, तेरे तै तो आस कोन थी हमने। तो मौसी, या बात अपने बेटे तै अरे तो बोल। कोई तमाशा थोड़ी आ रही हो। मेरे बेटा तमाशा तो थमने बना रखा है, मेरे भाई ने नहीं। मेरे भाई ने तो राकेश सही फैसला लिया है, भाभी, जो तन्ने बहुत पहले ले लेना चाहिए था। भाभी, बैठ के बात करांगे। अरे हकीकत से वा बता दे ना, ठीक है। तू क्यां तै दाबे दाबे है? के दाबा दाबे है? खुद के तो दाबे है माँ, और किसके दाबे दाबे है? तेरी भाण तै बूझ ले पहले एक बार। हाँ। बात के है? मेरी भाण तै के पूछूं? मैं तो रहने दे। सुनीता ने बुला लो ने, किधर है वो? बात कर लेंगे। पहले एक बार नू तो देख ले, जेठ जी की गलती है कि ना। हाँ, सही बात है। गलतफहमी में ले रही हो। शक शक में घर उजड़्या करे बेटी। माँ, मैं तो खाली इनकी इज्जत खातर कर रहा था। मन्ने के मतलब उससे बात करने की? उसमें कोई कमी है? अक वा जिंदगी भर कुंवारी रहेगी, जो तू उस गेल्यां भी ब्याह करके हमारी इज्जत बचावेगा? ओ स्याणी बात करी। सुनीता। बेटा, नू की ढाल ब्याह कर लेगा, हम के मर गए? आई, तन्ने थोड़ी सी भी शर्म ना आई? कम तै कम न्यू तो देख लेती, तेरी सागी बाण ब्याह रखी इस घर में। भाई, मन्ने के कर दिया इसा? बेटा, के रासा छिड़वा रखे, नू बता दे मन्ने। मौसा, मन्ने तो इसा कुछ ना करया। बेबे, के कहण लाग रहा मौसा? सुनीता, ते तो कई दिन घरां चली जा, म्हारा घर उजाड़न ने बैठी थी के? माँ, जब वो उरे घर बसाण के इरादे तै आई है, तो वो चली किस तरह जाती? इब ये बात करण का कोई फायदा कोन्या। चल भाई। हाँ, ले जा भाई, रहने दे सुनीता, कुछ बताने की जरूरत कोनी। जीजा, और तू भी जाके ल्या, उसने भी ले, दोनों ले जा। बेबे। देख्या माँ, किसा जवाब दे दिया इनने। थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई। मेरी बात तो सुन एक बार। छोड़ दे तू, बेशरम। प्रिया। एक बार बस मेरी बात सुन ले। हो जा तू। जीजा, कहो ना बेबे ने एक बार। के जीजा जीजा लगा रखी है? बस। बोल दे ना, मेरी बात तो सुन ले। के सुनूं? इसमें जीजा की कोई गलती कोना। मैं किसे छोरे तै बात करया करती अर मैं घर ना बात करया करती ना, उस दिन प्रवीण भाई ने बेरा लाग गया था, तो मैंने सोचू थी, अरे भाई बात ना करण देगा, इस मारी मैं तेरे धोरै आ गई थी। अर इस बार में भी जीजा ने बेरा लाग गया था कि मैं किसे छोरे तै बात करूँ हूँ अर एक दो दिन के भीतर हम ब्याह करण आले थे। बस इस बार में जीजा मेरे तै समझाया करता। जीजा, अर मैं गलत कोना, मेरी वजह तै थम घर ना उजाड़ो, जो सजा दोगे ना मेरे तै दे दो, मेरी गलती है, जीजा की कोना। सही कहे बाणिया। अर एक दो बार पिटी भी है मेरे धोरै इस बात खातर, पर इस छोरी में अक्कल ना आई। तो म्हारा मुंह क्यों नहीं फूक्या भाई तने? हैं? अपनी घर की बेइज्जती कौन करवा रहा है? तो म्हारा घर में राड़ करवानी जरूरी थी तने? या तो फिर के सोचे थी प्रिया तू? बेबे, माफ कर दे तेरी छोटी भाण, मेरे पे गलती होगी, इसमें जीजा की कोई गलती कोना। थम अपना घर ना उजाड़ो, जो जिस तरह कहोगे ना, मैं उसे तरह कर लूंगी। कर दे बेटी माफ, कोई बात नहीं। माफ ने उसकी कोई गलती थी के? माफ कर दे। क्यों बाबू, वा एक दो दिन में भाज के ब्याह करने की सोच रही, मेरे माँ बाबू कानी एक बार भी ना देख्या। तो वा बात तो समझावै था यो, और के समझावै था? मैं ऐसा काम ना करूँ इब। तू कहोगी नू ही कर लूंगी मैं। माफ कर दो मने, गलती होगी मेरे पे, मने भरोसा करना चाहिए था आप पे। गलती तेरे पे कोनी प्रिया, गलती तो मेरे पे होगी। जो मैं थारे घर के अपने घर के समझूं था और थारी इज्जत बचाना चाहूँ था, और तन्ने मेरी इज्जत का बट्टा ला दिया। मेरे पे शक करा, सारे घर के एक स्यामी बेइज्जती करे मेरी। तो कम से कम मेरे तै तो बता सको थे तम या बात। सुनीता नाटगी थी, जीजा तन्ने बेरा पाट गया, किसे ना बताइए, मैं मर जाएंगे नहीं तो। प्यार करूँ छोरे तै, मन्ने कही भी थी इसतै, मैं सही कोनी सुनीता, दोनों घर की इज्जत खराब हो जाएगी। फिर बोली, मैं मर जाएंगी, किसतै बताऊँ, किसतै नहीं बताऊँ। समझाया इसतै तीन चार बार, थोड़ी बहुत उसके समझ में आई, थोड़ी बहुत ना आई। बोली, धीरे धीरे टाइम लगा जीजा, उसके समझ भी जाऊँ। पर छोड़, कोई बात नहीं, जिसका जैसा दिमाग उसी की बात, विश्वास की बात हो या तो। बहू की कोई गलती कोनी बेटा, लुगाई कितना ही सबर होया करे है। बेटा, अगर इसकी सगाई होई होंदी अर वा सगाई छूट जा अर वो छोरा अपने घर आ जा, तू बर्दाश्त कर लेंदा? कर लेंदा माँ, भरोसा मन्ने इस पे। ठीक सै यार, 10 दिन कोनी, 20 दिन रह के चला जांदा सही। भरोसा तै बड़ी कोई चीज ना होंदी। यार, भरोसा नहीं तो फिर कोई फायदा कोनी रिश्ता का। अरे। भरोसा पर दुनिया टिक रही है। सही कहे बेटी, धणी बीर में भरोसा जरूरी है। सुन गई मेरी बात? अरे ये बात समझ में नहीं आवे ना, वो घर नू ही जुड़या करे। तो शक भी धणी बीर में होता होगा बाबू। ओ है बेटा, लेकिन लिमिट होवे कोई शक की भी, अपनी बाहण पे शक करे थी तू तो। मौसा, या गलती सारी म्हारी है। हमने या छोरी आड़े खंदाणी ना चाहिए थी। हम नाटे थे इसतै, फिर भी आंगे तो आई। सोचनी तो इसने चाहिए थी। कोई बात ना। चलो ये ठीक सै। छोड़ो इस बात ने। घर की घर में चालगी, ठीक सै भाई, अपने काम ले जा बेटा। अपना। ले जा भाई, ब्याह भी कर दो अपना। क्यों? सुथरी ढाल रही है। अर इसकी टेंशन ना लेवे, या जिस छोरे ने पसंद करे है ना, हम उसके गैल ब्याह कर देंगे इसका। कम तै कम तो तेरे भाई कोनी कराओ इब उस गैल ब्याह। इब जरा तम करोगे, उड़े कराओगी। देख ली बेटा कोई बढ़िया बालक। ठीक सै। जिसी मदद होगी उसी हम कर देंगे। फिर यो काम तो मौसी तम करो। हम कर देंगे, चिंता क्यों करे? हमारे गांव में छोरे की कमी सै। बैठ जा, रोटी राटी बना दे। बना दे। कितनी देर हो गया है ना, चाय पानी की मैंने बनवा दे सुनीता।